आ से अनार, आ से अनार। बड़े आ से आम, बड़े आ से आम। छोटी ई से इमली, बड़ी ई से ईख, बड़ी ई से ईख। छोटे ऊ से उल्लू, छोटे ऊ से उल्लू। बड़े ऊ से ऊन, बड़े ऊ से ऊन। रे से ऋषि, रे से ऋषि। ए से एडी, ए से एडी। ऐ से ऐनक, ऐ से ऐनक। ओ से ओखली, ओ से ओखली। औ से औरत, औ से औरत। अंग से अंगूर, अंग से अंगूर। आहा खाली।